آج پنو آکل میں ایک دل کو دہلا دینے والا واقعہ پیش آیا ہے کہ والد اور 4 بیٹوں نے مل کر 4 بچوں اور 6 خواتین سمیت 11 افراد کے گلے کاٹ دیے اور ان کو ناحق قتل کر دیا۔ والد کے ساتھ 4 بیٹے بھی اپنے پورے خاندان کے قتل میں ملوث نکلے اور متعلقہ پولیس نے ان کو گرفتار کر لیا ہے۔ والد اور بیٹے کلیم نے اپنے پورے خاندان کے افراد کے گلے کاٹے، جبکہ دیگر 2 بیٹوں نے قتل میں معاونت کی۔ ملزم وہاب نے چھوٹے بیٹے ماجد کو بھی قتل کرنے کی کوشش کی، جو موجزانہ طور پر بچ گیا۔ ماجد نے بیان دیتے ہوئے بتایا کہ والد نے مجھے بھی مارنے کی کوشش کی، لیکن میں نے اسے کہا جو آپ کہیں گے وہ میں کروں گا، جس پہ والد نے کہا کہ یہ اللہ کی رضا سے ہوا ہے، مجھے حکم ملا، یہ سب پاک ہیں، قتل لازمی ہے، نہیں تو عذاب آئے گا۔ گرفتار ملزمان وہاب اللہ اور اس کے 4 بیٹوں نے اپنے خاندان کو قتل کرنے کا اعتراف جرم کر لیا ہے۔ پولیس کا کہنا ہے کہ 5 ملزمان نے ہم مشورہ ہو کر اپنے خاندان کے 11 افراد کو قتل کیا ہے۔ یہ واقعہ پیش آنے کے بعد جو ہے علاقہ میں فضا جو سوگوار ہو گئی، ہر آنکھ جو ہے اس وقت اشکبار ہے۔ بھائیوں کے ساتھ جھگڑے اور صدمے کی وجہ سے بیوی اور بیٹی کا قتل میں نے کیا ہے، یہ مرکزی ملزم وہاب اللہ کا اعتراف ہے، اور تیز دھار آلے کے ساتھ تمام افراد کو قتل کیا گیا۔ اور ملزمان نے گرفتاری کے بعد کیا موقف اختیار کیا ہے، وائس آف پاکستان کے اسکرین پر آپ دیکھ سکتے ہیں اور سن سکتے ہیں۔ ॿाहिरनि जी अणबणत ऐं उन्हनि जे सदमनि जे करे मां पंहिंजी घरवारी भाई रुकियत पाण कुठी ऐं धीअ इकरा उहा बि मां पाण कुठी। छा सां कुठाई? काती सां कुठाई हिन करे कुठवा उहा हिकु मुंहिंजी माउ हिकु वॾी भेण, बाक़ी मुंहिंजी माउ कलीमुल्ला कुठवा हबीबुल्ला जी घरवारी खे ऐं उन्हनि जे ॿारनि खे ऐं ॿी नंढनि भेणनि खे माना सबूरनि खे मां कुठो आहे। ॿाहिरनि मां कलीमुल्ला उनखे पकड़ियो कई? पकड़िया भाॼनि कुठो ऐं ॿिया भाइनि तो कहिड़नि? ॿाहिरि असां इन्हनि दुश्मननि खे हरण खां इहो प्लान ठाहियोसीं, उनखे मारे इन्हनि खे हणंदासीं ज़मीन झगड़े जे करे। मुंहिंजी माउ खे, मुंहिंजे भाइनि भेणनि खे मुंहिंजे बाबे मारियो, मुंहिंजी घरवारी खे मुंहिंजे भाउ कलीम मारियो, ऐं मुंहिंजे पुट खे धीअ खे बि कलीम। छा था मारे? काती सां मारे। उन प्लानिंग तव्हां सभिनी जी? प्लानिंग एॾी न हुई पर बस हुई। मुंहिंजे माइरनि खे कुटाए, मुंहिंजी भेणनि सभिनी खे कुटाए। साईं चयो, मां बि लिखियो, मां निकितुमि माॻे, चई तोखे बि कयां छा लाॾे रवानो। मां चयोमांसि न, मां तोसां हूंदुमि, तुंहिंजो ख़्यालु कंदुमि। चई ईअं बि सही आहे। वरी बसि निकिरी आयासीं ॿाहिरि, वरी साईं खे चवानी, चई उनजे करे कुटुंब आहियूं, पंहिंजे लाइ न कुटुंब। रोई करे चइबो मथां अलाह सभिनी ॾिठो ख़्वाब में, चई किनो अज़ाब ईंदो, वॾो किनो ईंदो, उनजे करे मां ईअं थो कयां। जेकॾहिं बचियल हूंदा न हे त पलीत न वञे त पाक आहिनि, उनजे करे मां कयां। अफसोसनाक वाक़या पर DIG सखर फिदा हुसैन मौका पर पहुंच गए और उनका मीडिया से गुफ्तगू करते हुए कहना था कि देखिए, ये इंतहाई अफसोसनाक वाक़या है जिसमें 11 जो अफराद हैं उनका कत्ल किया गया है। इसमें छोटे भी हैं, छोटे बच्चे भी हैं, 1.5 साल से लेके 3-4 साल तक, और बड़े भी हैं। ज़ाहिर है जितना अफसोस किया जाए कम है। लगता है ऐसे ही है कि इनको कोई रात के सोते में इनका गला काटा गया है, और जो करने वाला है वो कोई और नहीं, वो इन्हीं का बाप है और फैमिली का जो सरबराह है। बताया जाता है कि उसका जहनी तवाज़ुन ठीक नहीं रहता था, मेंटली डिस्टर्ब था। पहले कोई मेंटल हॉस्पिटल में ज़ेर इलाज भी रहा है, और इसकी पहले एक इसने मर्डर किया है, वो हिस्ट्री भी है इसकी। देखिए, ये तो हम सारे तफसीलात अभी कलेक्ट कर रहे हैं क्योंकि इब्तदाई मराइल हैं,
کب کیا تھا قتل، کس کو کیا تھا اور کتنا جیل میں رہا تھا، یہ تو ابھی ہم کلیکٹ کر رہے ہیں. اور ظاہر ہے ایک بندہ مینٹلی اسٹیبل نہیں ہے تو وہ اس طرح کی چیزیں ان سے توقعات ہوتی ہیں کہ وہ اکثر جو ہم نے دیکھا ہے اس طرح کی چیزیں کرتے ہیں.